जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, बहुत ही जल्द आप मन के नज़दीकी सिनेमा घर में एक पारिवारिक फिल्म आने वाला है। तो संगवारी हो, सतीश जैन आप मन के बीच में एक फिल्म लेकर के आए रहिस हवे, जेकर नाम हवे चल हट कोनो देख लिही। तो संगवारी हो, बीरबल पाणिग्रही आप मन बर लेकर के आए हे देख झन फंस जाबे, आप मन के इंतजार खत्म हो गे। तो संगवारी हो, 22 तारीख के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में आवत हे। तो संगवारी हो, ये फिल्म ला सब ला देखे जाना। संगवारी हो, ये फिल्म में आप मन ला एक्शन से भरपूर देखे ला मिलही संगवारी हो। और ये फिल्म में आप मन ला कॉमेडी, एक्शन, ड्रामा से भरपूर देखे ला मिलही संगवारी हो। यह फिल्म एक फुल एंटरटेनमेंट फिल्म है। तो संगवारी हो, ये फिल्म ला बीरबल प्रणीत 22 सितंबर के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में लेकर के आवत हे। त संगवारी हो, आप मन देखे बर झन भुलाहू संगवारी हो। ये फिल्म के निर्माता है शकुंतला कश्यप और डायरेक्टर है बीरबल पाणिग्रही। ऐसे वीडियो हमन लावत रथन संगवारी हो, त हमर चैनल में अगर नया होइहा त हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो संगवारी हो, ताकि हमन जब भी वीडियो डाली आप मन तक तुरंत पहुंच जाओ। जय जोहार, जय।